11/2025 ऐतिहासिक दिन अयोध्या में धर्म के ध्वजा पताका फहरावल गई है जी। आई देखी हम स्वागत में भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो सेहरा गावे जाता नहीं ये कुछ शुभ अवसर पर 40 वर्ष पहले गवात रहे। हम कोशिश करब करके वही के स्वर सुर में गावे के प्रयास करब, कोनो साज पर नहीं गावे के, लेकिन फिर भी हमारे प्रयास रही। आई देखी सबकर मन गदगद बा। कहीं कितना बगराइल रहल मन बड़ा हरल, कहीं कितना बगराइल रहल मन बड़ा हरल, अवध में धर्म के ध्वजा पताका देखी के फरल। जय श्री राम। अवध में धर्म के ध्वजा पताका देखी के फरल। वाह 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 वाह। संसार में पड़ल पुरखन के कितना सांस टूटल बा। जय हो जय वो हो। मंदिर खातिर 500 बरिस से लोग मरद कटात आ रहल बा। संसार में पड़ल पुरखन के कितना सांस टूटल बा। घवाहिल चोट खाइल बा बदनिया केतना लूटल बा। वाह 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 वाह। चिल्लाइल छटपटाइल अनगिनत देहिया बटे कहरल। अवध में धर्म के ध्वजा पताका देख के फरल। जय श्री राम। खूब इंतजार भइल, बहुत दिन से निहारत बाट जोहत आट लागल बा। बहुत दिन से निहारत बाट जोहत आट लागल बा। सजल दरबार राजा राम जी के ठाट लागल बा। वाह वाह वाह। जय श्री राम। चढ़ल चटकार भगवा शिखर पर बिहसल हसत लहरल। अवध में धर्म के ध्वजा पताका देख के फरल। शिवानी अंतिम बंदवा कि शिवानी अवध मिथिला धाम धनी जन जन जुड़ाइल बा। वाह वाह वाह। शिवानी अवध मिथिला धाम धनी जन जन जुड़ाइल बा। भइल उजियार पाके शुभ घड़ी नेहिया अगाइल बा। परल पहाड़ जपी जोगी फकीरी के नजर ठहरल। वाह वाह वाह। परल पहरा जपी जोगी फकीरी के नजर ठहरल। अवध में धर्म के ध्वजा पताका देख के फरल। कहीं कितना बगराइल हवन बड़ा हरल, कहीं कितना बगराइल रहल मन बड़ा हरल। जय हो जय हो। अवध में धर्म के ध्वजा पताका देख के फरल। अवध में
धर्म के धाजा पताका देख के फरो जय श्री राम।